एक बीकानेर री बाई और एक जोधपुर की बाई। नोखे रेलवे स्टेशन पर दोनों बैठी। लुगाइयां की आदत हुवे, कठी लुगाइयां भेळी हुई जाए नी, जणे पूछबो करे, भाई थारे दोईता किता है, थारे पोता किता है, थारे धीणो धापो काई है, थारे खेती बाड़ी किती है। तो लुगाइयां दोनों जणी भेळी हुई, बीकानेर आळी और जोधपुर आळी, नोखे रेलवे स्टेशन पर बैठी बैठी बातां करे। बा जोधपुर आळी बाई बीकानेर आळी ने पूछे के बाई थारे टाबर किता है? तो बीकानेर आळी बाई बोली, म्हारे टाबर है दो। जणा बा जोधपुर आळी बाई पूछ्यो, दो टाबर है जणा काई काई काम करे? बोले, एक तो है डॉक्टर और एक है थानेदार। जणा कियो, थारे तो भाई लड़का नौकरी पर लाग्योड़ा है, रिप्या लावेला? बोले, हाँ, महीने रा, हाँ, 2-1 लाख रिप्या लावे। जणा बा बीकानेर आळी जोधपुर आळी बाई ने पूछ्यो, बाई, थारे राम जी रा दियोड़ा चूंचड़ा किताक है? बोले, बाई, म्हारे तो आठ है। के ओ हो हो, आठ है जणा थारे बड़ाई ठाठ है ला। म्हारे दो ही 2 लाख लावे जणा थारे आठ है जणा 6-7 लाख रुपया तो लावे ही लावे। बोले, भाई, और तो ठा कोनी, थारे तो है एक डॉक्टर, एक थानेदार, म्हारे आठ है जका में चार जेल में, चार फरार। बे बेटा हाथ ही कोनी आवे। तो हाँ, एड़ी संतान ही काई काम री। गांव पुजायो है, ओ छोरड़ो धाम पुजायो है। ओ, गांव पुजायो है, ओ छोरड़ो धाम पुजायो है। म्हारो बाबो हरिराम महाराज, ओ छोरड़ो गांव पुजायो है। ओ बाबो हरिराम महाराज, ओ छोरड़ो गांव पुजायो है। हो। छोटो सो एक गांव छोरड़ो जगत सरायो है। छोटो सो एक गांव छोरड़ो जगत सरायो है। चौथाले रे माय नाम थारो बड़ो सवायो है। चौथाले रे माय ओ नाम थारो बड़ो सवायो है। अरे बाबो हरिराम महाराज, छोरड़ो गांव पुजायो है। अरे बाबो हरिराम महाराज, छोरड़ो गांव पुजायो है। हो माता थारी स्वर्ग लोक में मोदी मनायो है। माता थारी स्वर्ग लोक में मोदी मनायो है। ओ हरि राम दादा मोद मनायो है। परोपकारी पुत्र पहाई के रूप हरखायो है। ओ, परोपकारी पुत्र पाई के रूप हरखायो है। म्हारो बाबो हरि राम महाराज, ओ छोरड़ो गाँव पुजायो है। बाबो हरि राम महाराज, ए छोरड़ो गाँव पुजायो है। बधायो। एक बार मैं निवेदन करूं, सभी जयकार लगाएला। बोलो हरिराम जी महाराज की। धन्यवाद। और हो विष थारी विष उगली उगली कर शोर मचायो है। विष थारी विष उगल उगल करी शोर मचायो है। हरिराम दादा शोर मचायो है। अरे नवकुलिया रे नागां ने थे नाच नचायो है। हो नवकुलिया रे नागां ने थे नाच नचायो है। मारो बाबो हरिराम महाराज। हे जी जोरड़ो गाम पुजायो है। ओ बाबो हरिराम महाराज। अरे। जी जोरड़ो नगर पुजायो है। क्या बात! और वो सभी ध्यान लगाए सुणजो। पिता पुत्र ने देख सागर जैसो सुख पायो है। पिता पुत्र ने देख सागर जैसो सुख पायो है। बाबा जैसो सुख पायो है। अरे भागीरथ रो भेष धार कुल तारण आयो है। हो। भागीरथ रो भेष धार कुल तारण आयो है। मारो बाबो हरिराम महाराज, वो जोरड़ो गाम पुजायो है। ओ दादो हरिराम महाराज, ए जोरड़ो नगर पुजायो है। हो, तो लास्ट में लिखे, भग्गू में एक ब्राह्मण बालक ने आप ही बचायो है। भग्गू में एक ब्राह्मण बालक ने आप बचायो है। हे हरिराम दादा, आप बचायो है। अरे आंख्यां देख्यो हाल कवि झूमर कथी गायो है। ओ, आंख्यां देख्यो हाल कवि, ओ झूमर कथी गायो है। अरे बाबो हरिराम महाराज, ओ जोरड़ो गाम पुजायो है। ओ बाबो हरिराम महाराज, ए जोरड़ो गाम पुजायो। बोलो हरिराम जी महाराज की।